मारुआड़ा हो मारुआड़ा झांगियाड़ा दिलदार बेमोहजा किरदार बेमोहजे गीतन जा मारुआड़ा झांगियाड़ा दिलदार बेमोहजा किरदार बेमोहजे गीतन जा मारुआड़ा झांगियाड़ा दिलदार बेमोहजा किरदार बेमोहजे गीतन जा मारुआड़ा किरदार बेमोहजे गीतन जा मारुआड़ा
जो अल्लाह अंदर में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक अल्लाह खुदा बोल पंहिंजे बोल अथे घोट घर में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में अल्लाह जलशान जो मकान दिल मन जे मंदर में जलशान जो मकान दिल मन जे जलशान जो मकान दिल मन जे मंदर में संदो जिक्र कजा फिक्र मिले फिक्र में हक अल्लाह जो अल्लाह अंदर में हक अल्लाह खुदा बोल पंहिंजे बोल अथे घोट घर में अली खान तो सारा खान जे नगन में अतविदान तो नहीं कौन बुधाएंगे कोई भला मरण ला तैयार थियो बेन का तो मुझे पुछेड़ी जानी मुडे पाणे न तो छो अची नक में न थणी इन सजे गोठ जो सैर कराइंदो माई कांबे मंझ कणा नाड़ी मथे हथड़ा कांबे मंझ कणा लगन ॾींहं घणा हो पोखण में पेही विया ना कमाल अली खान अमरिन अमरिन अमरिन
जन्म हुन जन्म लय ओ हिन जन्म हुन जन्म लय वचन थो करया हिन जन्म हुन जन्म लय वचन थो करया मां जिते भी हुजा मां जिते भी हुजा हो सिंधु तू ही जो थिया घोट जी सिंध भिटाई असान मां जबरो मेहरान सदा वहे सिंध में हुन जन्म वचन जो करया हिन जन्म हुन जन्म वचन जो करया हिन जन्म जन्म लय वचन थो करया मां जिते भी हुजा मां जिते भी हुजा हो सिंध तू ही जो थिया तीन को सो लगे वाओ तो के कदे तीन को सो लगे वाओ तो के कदे सो लगे वाओ तो के कदे तुझा दुश्मन दिसा तुझा दुश्मन दिसा हो कंधक बिन जा कप्या हो जिए लतीफ हो जिए लतीफ जिए लतीफ जिए लतीफ बुलंद आवाज जिए लतीफ हो जिए लतीफ हो जिए लतीफ जिए लतीफ जिए लतीफ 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 जिए लतीफ पुत्र परवेज पानी तो प्यार जा बाबा जी बाबा आयो आयो पुत्र शाह साहब जो है ना तत्ती थधी का कान्हे वेल वेहण जैसी आए सोझरो तैसी करहल का मता थे ऊंदा को पैर न लही पे अञा भी अबा शाह साहब जो थकिया थर थेल चुकिया चढ़ चोटियां हलंदे हो तो पुनो रे भाव मिड़ो ई भेल उथी राव रेल वेठन ता वारी में जंग जोटी अजने जंग जोटी अजने जंग जोटी अजने
जिन सिंध जे सूरमन जंग जोतिया जिन सिंध जे सूरमन बैतवायूं गजल गीत दिन लैल खां जिए सिंध हो जिए सिंध जिए लतीफ हो जिए लतीफ जिए लतीफ जिए लतीफ जिए लतीफ तुझे खेतन मझा खुशबू ईंदी रहे तुझे खेतन मझा बाबा ही आहे मुंहिंजो दोस्त कलंदर बख्श। कलंदर बख्श तव्हां भले आया साईं बसि दादा ख़ैर आहे ख़ुशि आहे अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जा करम पौड़ा थियो कमु धोखो न कढियो जी भाऊ कलंदर बख्श पढ़त आहियूं मज़दूर आहियूं हर कहणा पवनि था कयो सही आहे गवर्नमेंट से कंहिं धोखो न कढियो जी दादा कलंदर बख्श इन ई करे त पंहिंजे भाऊलाल बख्श खे वठी आहियूं त बाबा खां ढगा वठी उनखे ॾियां त वञी बनी में हरवाए। सही आहे न चारो घणो माण्हू आहे कमु सां छोकिरा जवान में सघनि था तुंहिंजो भाऊ कलंदर बख्श असां हाणे दांद काहे ॻोठ अचूं था तव्हां हली उतां ते मसद लाल बख्श बाबा थकी पियो हाणे तो दांत वठिजांइ पर ॾे ख़बर दांत पाण वारा जेके ॿिया हुआ उन्हनि खे गाह ॾेई आहियूं गाह वाह ॾेई आहियूं त पोइ हाणे दांत वठ बाबा खां ऐं पोइ हर भाऊलाल बख्श जी दादा ॻाल्हि ॿुध जी शाह साहिबु चयो त खेड़ींदे खुतन में अखियूं मोह कजनि चूनी भॻी हिकिड़ी त टे ई टोल खरनि ही छुड़िया ॾांद चरनि वरी हारी हर कुल्हे ते शाह स्वामी सचल जहल द्वागुर साथ शाह स्वामी सचल जहल द्वागुर साथ तुझो थर बर वसे तुझो थर बर वसे हुसाऊ थे कोहिस्तान पढ़ी लिखी पाण खे अॻिते पंहिंजी सुठी ज़िंदगी जे बारे में सोचणो आहे इन लाइ पाण खे पढ़णो आहे स्कूल वञिणो आहे ऐं रोज़ु तव्हांखे रक्शो खणंदो रक्शो किराए करे ॾींदुमि उहो तव्हांखे खणी वेंदो वरी छॾींदो ऐं सभई जिन जिन खे पढ़णो उहे सभई हथु मथे कयो हथु मथे कयो हथु मथे कयो शाबाश शाबाश पंहिंजो साजिद तोखे पढ़ी लिखी वकील थियणो है न वकील थियणो ठीकु आहे राजा तोखे डॉक्टर थियणो आहे ऐं बाबू तोखे फौजी थियणो आहे छा थियणो आहे फौजी थियणो आहे भाऊ आहिद बख्श जी अरे खान सर अदा ॻाल्हि इहा आहे त हीअ ॿारड़ा जेके आहिनि से पंहिंजे ॻोठ जा जी जी आओ हे तव्हां रोज़ शहर वेंदा आहिनि फुल ॾियूं पढ़ण जे लाइ जी सर त बाबा हिनखे वॾी तकलीफ़ थींदी आहे छो त रस्ते में कुता हूंदा आहिनि नंढड़ा ॿार मासूम उन करे सोचियमि त तोसां ॻाल्हायां जी आओ हिननि खे रोज़ हिन ॻोठ मां खणी शहर वेंदो करे स्कूल जी ऐं जी मोकल जे टाइम वरी वापसि खणी हाज़ुर हाज़ुर बाबा घणा पैसा वठो पैसा हाणे पाड़े जा छोकिरा आहिनि असां लिखो आहे कोन जेको असां ॾिनूं न ॾिनूं ठीकु आहे बाबा जी असां हा। तोखे तेल पाणी जा पैसा ठीकु आहे ॾींदासीं ठीकु आहे ठीकु पर इहा तुंहिंजी ड्यूटी आहे जी, ऐं जी हा। तुंहिंजी ज़िम्मेवारी आहे ठीकु आहे ठीकु आहे असां हुजो न हुजो ॿारनि खे खणी स्कूल छॾींदे ठीकु ऐं आहे। वरी वापसि छॾींदे बसि आउं खणी वेंदुसि वरी हाणे छॾींदुसि वापसि चढ़ो बाबा ठीकु आहे ठीकु चढ़ो
पाणी हथे में आया कोनी कुछ हरा खान हाणे यो पाणी के हदीस कोन मिलो छोटे मोटे मुकाले वाली जमीन आबाद करिया ऐं जे करी तुझे मान ने वाट देखो तो रंजा साला खान हटका की जरूरत ना है बाबू जो है बताया बाबू ने तो हमारा खाना हुआ छा सकते हो अला खान आपसे कराए जेड़ी राह जो मुसाफिर बने हुआ है ना वो राह दादी हरामी थई दादी हरामी एकड़े अथे झेड़ो करो तो को लगाए जोर दिस आज पानी असर तो कई बधन कोनी दासी छोताणे ने जमीन के अली खान आबाद कंदो बाबल से कह है कि बियो मेरे पैसे बगले तो बिठो छे बस सुले ना तो कहे वो पर बच्चा तो तू छाई बाबुल साईं जो जास बना समर को सर यो जा बना सारा गुड कोई का कदा से फैसला दाई वडेर दाई दार कदा से यो राय दिसंदा अदावला अजी बाप बोले जो मैं बोलो तुम्हारा घर ना तक्कर न कर गाल को से पाए दिया असा वडा छायो पानी निकाल के कोनी दास बल बाबा सही असा ने पैसा पाचर खाना था सो अरे बस कंदा बकवास अंदर तो निड़ी में ना रे साल ले जा चला का मारे हला तो पंजे कर करो के चले शाक निकले के चले हां तो खेली सी दुस वडो आयो है पानी नथो खरंडे अली खान रे सालार खान ॾाढो माण्हू भलो आहे पाण मिसकीननि खे ज़मीन ॾेई उन वॾो एहसान कयो आहे पर पुटु चङनि माण्हुनि जूं ॻाल्हियूं ऐं गुण ग़ाइब आहे हा बाबा साईं रईस सालार खान बनी ऐं पाणीअ ते असांजी राह में रुकावट ज़रूरु विझंदो छो त हू पंहिंजो पाण खे तीसमार खान सम्झे थो तीसमार खान जेकॾहिं अली खान जी राह में अटकियो बि सही त पोइ ॾेखारींदोमांसि 20 तारा हा दा एॾा कमज़ोर असीं बि न आहियूं रईस हालार खान ऐं तुंहिंजे मथां सिर बि ॾेई छॾंदासीं हा सौट असां तोसां गॾु आहियूं तूं हिमत करे ज़मीनूं आबाद करा पोइ ई मुंहिंजा जोधा जवानम मुंहिंजा शेर पुटरूं पर हिकु ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधिजो मुंहिंजे अॻियां पादर हणी अचिजो पर पादर खाई न अचिजो खबर ना है कॾहिं ज़रीना ऐं शेर खान जे हथनि ते मेहंदी लॻंदी ऐं लाऊं लहंदा बाबा ईअं त अली खान खे असांजी शादी जी का ॻाल्हि ई यादि कोन्हे ऐं अम्मा खां बि इहा ॻाल्हि विसरी वई धी ज़रीना ओ धी ज़रीना कहिड़े ख़्यालनि में घुमी आयो न मां अहिड़ी ॻाल्हि कोन्हे उथो मां मानी गभ पचा पिणे जान बनीअ तो आया हा मां जो थी मानी पचाए रईस वॾा अली खान ऐं हलार खान पाणी वाणी ॾियनि कोन था पंहिंजी ॿनी ते कब्ज़ो करे वेठा अली खान जी या मजाल
जो सालार खान जो पानी रोके थो मां हींअर ई थो ॾिसां के अली खान सुठो इन ॻाल्हि में अथई तो ज़मीन तां पंहिंजा हथियार बंदि उतारे छॾ न त वॾी रतो छाण थींदी हा घणा माण्हू मरिजी वेंदा ऐं इहा ज़मीन ऐं इहो पाणी तोखे न मिलंदो अली खान मूंखे वधीक मजबूर न कर हा ये जमीन का तुझे पीअ जी मिल्कियत ना है तोखे जेको ज़ोर लॻाइणो आहे न सो लॻाए छॾ बाक़ी मुंहिंजो को बि माण्हू हिन ज़मीन तां न उथंदो अड़े तूं केतिरा माण्हू माराईंदे ऐं हा जेका ॻाल्हि कन खोले ॿुध जेकॾहिं ईअं आहे त पोइ तुंहिंजी ज़मीन जे बारे में अली खान जा माण्हू खे छॾंदा अली खान जा पंहिंजी ज़बान खे लगाम ॾेई पोइ ॻाल्हि कर अली खान न त इहा ज़बान कटे गूंगो करे छॾींदोमांस जेकॾहिं अथई दिलि त पोइ मुड़ुस थी मुक़ाबिलो कर हा मुड़ुस थी मुक़ाबिलो कर सरदार खान जेकॾहिं तूं सवली सिंधी में सम्झी में त ठीकु आहे जे न त पोइ कुत्तन जी बच्चा करे चीरे फाड़े छॾींदो मां चीरे फाड़े छो त सालार खान जंहिंखे साड़े उनजी रख बि नथी बचे रख चङो सालार खान चङो पोइ जेकॾहिं आयो वक़्तु त मिली वठंदासीं कब्जे वाली जमीन ते सालार खान जा माण्हू पहुचण वारा आहिनि तव्हां महिरबानी करे जल्दी पहुचो अली खान बसि हींअर जो हींअर पहुचूं था महिरबानी कयो
दोस्तों जी सजी रात फायरिंग करनी है पानी होशियारी सां लोड़णो आहे पर धाड़े जा माण्हू अचनि त सिधा बस स्टैंड जो सालार खान यही थींदो ऐसी पानी के पी जो ना आहे रेस हिते जेको ईंदो सो मरदो सरदार अली खान सां ॾाढो ज़ुल्म थियो दोस्तों असां हलूं था माशाल्लाह हेलो उमर यार अथिया सालार खान ॻाल्हाए पियो सालार खान घबरा न उमर अञा ज़िंदा आहे हा इन जो को बंदोबस्त कर ठीकु आहे अॼु ई निकिरूं था हा इहो कमु जल्दी थियणु घुरिजे हा पोइ खणीस हथियार ऐं निकिरीस ॿेले खां ॿाहिरि करीस असुल धमाका छो त सालार खान जेके साड़े उनजी रख बि नथी बचे रख सालार खान अरे तो खेले ते अचन जी जरूरत की थी अली खान तो साथ जमीन ते असा जो झड़ो पे हले तो के खुट्टी खणे तक्के शिकारन जा घर बस सालार खान बस अली खान आड़े वशी बंजी वियो आ वशी
जेको तुझे खानदान खे खत्म करण चाहे थो असांजे बगुले ते अची धमकियूं ॾे असांखे। बस मलार खान बस जेकॾहिं अॻिते हिकु लफ़्ज़ बि ॻाल्हायो अथई त इहा ज़ुबान कटे नक में न थणी इन सॼे ॻोठ जो सैर कराईंदोमांइ। कमदार सुठो थियो जे पार्क में मिली वई न त मूंखे पंधु करणो पए हा सालार खान ॾे। अड़े सालार खान खे ॿुधाइजांइ त घणा ॾींहं अली खान जे खां मलाखड़ा जे कंहिंखे खटिया। सुभाणे शाम जो साईं लश्कर शाह जे मेले में मलाखड़ो ऐं मां बि हुते ईंदुसि। मां पूरी वार्निंग कयां थो चइजांइसि त भले पहलवान वठी अचे पर हीअ अमल अली खान कढंदो। अली खान ठीक है अली खान इन खटी दे अॻे खटी दो न ये धमकियूं वञी ॿियनि खे ॾे। सालार खान तुंहिंजो धमकियुनि में हटण वारो कोन्हे। अॼु जा ख़बर पइजी वई अथई। कमदार ये खबर हिन दफ़े मेले जी तैयारी की कई अथई? हिन भेरे मल अली खान कोन मारींदो छो त साम्हूं शाहनवाज़ अथसि ऐं शाहनवाज़ पंहिंजो मत पाण आहे। उन जे अॻियां मल खटण पंहिंजे वस जी ॻाल्हि नाहे। हा कमदार कोड़ल ये खबर कादर यार के ॿुधायो अथई न
सुभाणे मलाखड़े का पो मानी कादर वट खाईंदासीं। बाबल साईं तव्हांजी मर्ज़ी जीअं तव्हां चाहींदो तीअं थींदो। अच्छा रोज़े ते नूर थो चमके जीअं चमकन था चंड तारा लश्कर छा सुभारा खुशी में एक भरपूर तारी बजाओ। अरबन सो दिल की साईं रमजान दो हाजी मेहरबानी हूं हाजी जानवर हुआ आज प्रेमो झंडी जे जानवर सवड़े पियो अल्लाह ना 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 ये न करो टंडे हलिया जा मेहमान सीधी बता बतरा ही ना रईस तारी हो जाओ तारी मारा ही ना रईस छो तो मेहरबान तेने दे टंडे दे पर रईस हर सिले वाले दे मेहरबाना रईस गुलाम कादिर मरी चाहे था जिया तो मलाखने में हमारे सारा पहलवान शाहनवाज पर मलाखने में आई सामो अली खान के मुकाबले हुआ बाला तुम्हारी बंसो जानवर बाला तुम्हारी ये बंसो पहलवान अली हसन टेबो छीटी खुदा करे ही रात अदावे जो थोड़ा पया आई शाहनवाज सोलंगी दरगाह साई हसन अली शाह ना पाता आई ये मुने ना बंसो पहलवान टेबो छीटी टेबो मुमताज मरी आई वरी मेरा एक दोस्त 100 दिनों पहलवान मरी गए सो सारा जो पहलवान शाहनवाज खटे हो पहले मनो ये तो शाहनवाज खटे हो वरे सारा जो पहलवान इन्हीं खुशी में जो भरपूर ताली बजाओ वरे ताली अच्छे इम्तियाज मरी पंजन तनन जत प्यारा सारा जो पहलवान शाहनवाज खटे हो पहले मनो ये तो शाहनवाज खटे हो वरे सारा जो पहलवान इन्हीं सभई केॾा न वञो केॾा था मूंखे इहो त ॿुधायो सामान किरायो त पोइ उहो ॻाल्हि करियो जेकर सामान साउंड किरायो त पोइ अचो महिरबानी तव्हां बीठा आहियो थोरा केॾा था अचो लश्कर सां ॾिसंदो अॻे में छा करो पहलवान बूटी अची 6000 रुपया हले खपे रईस गुलाम कादिर मरी इनाम दे देनो हां वरे सारा खान जो पहलवान मुछड़ो थी हारायो आई जीअं देनी खुशी में एक भरपूर ताली बजाओ जलाली सोना मस्त जलाली मुरीदन ते तू कर्म कजाई मुरीदन ते तू कर्म कजाई लहन के मन जमुझारा दश कर सुभार पंजन तनन जत प्यारा लश्कर छा सुभार अस्सलाम वालेकुम कादर यार। वालेकुम सलाम सालार खान है वालेकुम सलाम यार गुहर सालार खान सालन का पो आयो आ मानी जो तो बिलो कर ठीक है कादिर तव्हां पाण में कचहरी कयो ऐं मानी खणी थो अचां कादिर
मूंखे सालार खान जो मूंड सही न पियो लगे। सालार खान छा ॻाल्हि आहे? वॾेरा सालार खान किथे मेले में कंहिंसां मुंहुं मारी त कोन करायो? अॼु अवां जो मूंड हाफ लॻो पियो आहे, ख़ैर त आहे न? हाँ रबू तूं सही पियो चई। छा सालार खान मुंहिंजे तर में तोसां मुंहुं मारी कंहिंखे मौत कयो? शायदि हू कादिर जे कहर खां वाक़ुफ़ न आहे। रबो तूं ऐं साबू भई जांच कयो तो केरु आहे बदबख्त जंहिं कादिर जे तर में कादिर जे आयल महिमाननि सां मुंहुं मारी करण जी गुस्ताखी कई आहे। हिफाज़त करण जानता आहियूं। मोहम्मद तो एक औरत थी करे अली खान जड़ा गिरराउन में अटकण जी कोशिश न कर। मोहम्मद असां सिंधियुनि जे औरतुनि जो इहो शान न आहे त उहे रस्तनि ऐं बननि ते मथे तां रौला ऐं घुमंदी वठनि। हुन खां अलावा हिन इलाइक़े में उमिरि जहिड़ा अर्दा धाड़ियल रहंदा आहिनि जेके ग़रीबनि जे नंगनि में हथ विझंदे देरी न आहिनि कंदा। अली खान तो जड़ा मांझी मर्द अञा इन धरती जे नंगनि जी हिफ़ाज़त करण ॼाणनि था। छा इन धरती जी औरतूं सॼी उमिरि कोटनि में क़ैद रहंदियूं? तुंहिंजी दूरी हाणे मूंखां बर्दाश्त नथी थिए। रस्तो छॾे कंहिं कम सां वञिणो आहे। बाबा साईं जुल्म थियो का थियो अली खान आई मुमल अली खान मुमल होता नहीं फान कमदार फटे जुल्म हो उन्हें के मां गड़ी किसी आ बाबा साईं सही चाहतो कमदार बाबा साईं कूड़ को ने नूर भटारे जो कसम कूड़ करया आज बई अख चट बाबा साईं कूड़ ना है बिल्कुल हिंगे दिस बचा हकीकत है बाबा साईं मां कूड़ छो गलाईंदुस तो तई कूड़ है बाबा साईं कैसा दिसिया है बाबा साईं अब किन साल अली खान जी या मजाल जो सालार खान जे नंगन में तो विजय उतारा अली खान के या जुरत की थी उतारा इजाजत दियो तो अली खान जा हड गुड भनी मोकलिया से अस्पताल। मजाल जो अली खान साहब में मिली इनके अजली का पो इन बंगले का बाहर छड़े नड़ जा वही कमरे में कैद कर समझो छाती पाण के असा जी इजाजत को सवा बाहर थी वने तू भाई कई को हलो हलो
उस्ताद उस्ताद कमदार वञे पियो कमदार उस्ताद कमदार का पैसा कोन ॾेई वञा अच्छा अॼु खां पोइ हिन जा कपिड़ा न सिबजो तव्हांखे मूं पहिरीं मना कई न 2-2 जगह मुंहिंजो हिन जा कपिड़ा न वठिजांइ आईंदे हिन खां कपिड़ा न वठिजांइ ठीक है उस्ताद खां पोइ हिन जा कपिड़ा कोन वठंदासीं उस्ताद मूं चयो कमदार खे आराम ई सिलाई कोन थो ॾे बापर साईं हमत करे माण्हू तैयार कर मस्त मवेशी के पिंजरे में फासायो आहियां अरे कमदार सिंधी में सोलो करे ॿुधाए ॻाल्हि कहिड़ी आहे अली खान के शहर में ॾिसी आहियूं बाबा बिल्कुलु हथी को वेठो आहे हिकड़ चयो त तड़को कढां वरी झेड़े जो मूड होई कोन मूं चयो त तव्हांखे ॿुधाए पोइ तव्हांजी मर्ज़ी हा वाह तरक कमदार पड़ल पूरी जिंदगी में अॼु ख़बर सुठी आंदी अथई हाणे त हिन अली खान जो अहिड़ो ताशर कंदुसि जो 7 पीढ़ियूं यादि कंदुसि 7 पीढ़ियूं अदा छोरे खे अहिड़ी सज़ा ॾींदुसि जो कॾहिं बि साम्हूं थियण जी जुरत ई न थींदसि रईस ॿधी वण में बचूंसि था माकोड़ा छा यादि कंदो जट रईस छोरे खे त ॾाढी मगी आहे तो देर छाजी हलो तानू मता अली खान निकिरी न वञे अचो अचो जगत वडेरा केॾां था वञनि ही पंहिंजो यार अली खान आहे न हुनखे शहर अचणु छॾाए राजा लखू वडेरा लाइक के जे पोया है
अली खान, तुझे खबर ना है तो तू सालार खान जे नंगन में अतरीता है। तुझे अज खबर पौंदी तो सालार खान केड़े मर्जी दवा है। सालार खान तोड़े मुझी राहड़ा की बनाए सुठो ना है कयो मार गोरिया नहीं मारा छड़ एतरो जुल्म कर मुंह मिस्कीन ते जो सुभाणे बर्दाश्त करे सके जे करी तुझे जुल्म मां आजाद थी निकतुस न त पोए खत्म करे छड़ी दोस्त जे खानदानन के ए गोले गोले मारी दोस्त जे बच्चे बच्चे के अली खान मुझो नालो थई अली खान। बस कर असा दुश्मनी करण जो अंजाम दिस अली खान अंजाम दिसो। अली खान अॻिते को कदम खई तो बूटियूं बूटियूं करे छॾींदासीं बूटियूं बूटियूं। अली खान एड़ी त हालत कंदासीं तो लाश माइटन के कोन मिलदो। अज तू पंहिंजे जेको कम कयो है उनजो अंजाम ॾिस। अली खान तो सालार खान जे नगन में अतविदान शायद मुखे ये लगे थो तो तुझे इन मथे में कारो रत जमे रहे इन्हें के असा के कढणो पवंदो लुगड़ा पिनी गए में पते थी भी फड़की तो आने तू कौन बचा दे। बाबर सही इजाजत दे तो पानी ढुक पियारे पौधो मारिया सब। अच्छा पानी पी ना जी कमदारा जी इन्हें कोई फिटो करे जो बनो।
सालर खान अज ते तेर ला त खबर पवे गिरिएगा तने धोरा को हाँ खणिया ला मैदान में तो खबर पवई हथ भी कोनी दी चित्र हाँ ये पे बोलियो करे ला तो खबर पवई अरे सालार खान जो चित्र हजारे महल खयो वेठो आ हथ भी कोनी छोकरा खणिया चित्र हाँ बा ला मैदान में वाह इते कर वाह जो बड़ी वाह इते रख वाह रेस्टोर भाजी दी एम्बुलेंस कराए पहुंची तो अचो
अदा तव्हांखे टेंशन करण जी को बि ज़रूरत न आहे। अली खान जो तबियत ख़तरे खां ॿाहिरि आहे। शुक्र है अल्लाह जो अली खान तू बची वे, बाकी इन वडीरन खे ॾिसी रहंदासीं। असां त इन्हनि ज़ालिम वॾेरनि सां अहिड़ी त हालत कंदुसि जो इन्हनि जूं 7 पीढ़ियूं यादि कंदियूं। अदा अली खान असां ग़रीबनि वॾेरे जो कहिड़ो ॾोह कयासीं? वॾेरा असांजे पोयां लॻनि था।